Assalamualaikum students, welcome to my YouTube channel. I love maths. कल पाण जेको टॉपिक पढ़ियो सी प्रीवियस लेक्चर में वो जस्ट हुयो डिवीजन जो पाण पहिरीं सभु शयूं पढ़ी चुकिया आहियूं एडिशन सब्ट्रैक्शन मल्टीप्लिकेशन डिवीजन जोड़ कट ज़रब वंड अॼु पंहिंजो लेक्चर नंबर 10 आहे पाण हिननि खे सभिनी खे पाण पहिरीं पढ़ासीं हिननि खे अलॻि अलॻि करे अॼु पाण हिकिड़े दर्जे में इहे टे सिंबल टे निशानियूं पढ़ंदासीं अचो त पढ़ूं था एक्सरसाइज पंहिंजी आहे 1.13 चए तो पहिरियों वाला साल द फॉलोइंग ठीक है नंबर पहिरियों चए तो 46 माइनस 23 प्लस 17 सब खां पहिरियों असां छा लिखियो सब खां पहिरियों असां सॉल्यूशन लिखिया सॉल्यूशन लिखण खां पोइ छा कयो असां सॉल्यूशन दर्जो साॻियो लिखियो 46 माइनस 23 प्लस 17 हाणे छा कंदासीं सब खां पहिरियों जेका प्लस वारा हूंदा उहे प्लस कंदासीं जेका माइनस वारा हूंदा माइनस कंदासीं हाणे छा लिखियो असां 46 जगह कुछ निशानी मतलब प्लस जी निशानी आहे 17 प्लस जा 46 प्लस जा घणा थिया 17 के प्लस में पाण कयो 17 ऐं 46 घणा थिया 63 माइनस जी निशानी 23 साॻा रखियासीं 63 मां 23 विया घणा बचा 40 पहिरियों नंबर ईअं हल थियो ॿिया बि हल कंदासीं हाणे ॿिए नंबर में चए थो नंबर 99 माइनस 77 प्लस 33 हाणे चए थो 99 माइनस 77 प्लस 33 पहिरियों छा कंदासीं सॉल्यूशन लिखंदासीं सॉल्यूशन लिखण खां बाद हाणे इन 99 जा कुछ कोन्हे मतलब प्लस जी निशानी असां पहिरें प्लस वारा कढ कंदासीं मतलब पहिरें प्लस वारा जोड़ कंदासीं पाण में 99 कुछ कोन्हे मतलब निशानी आहे प्लस जी 99 ऐं 33 थी विया घणा 132 132 मां 77 माइनस जी निशानी आहे पोइ घणा आहिनि 77 आहिनि 132 मां 77 कट कंदा जवाब घणो बचंदो 55 उन खां बाद टियों नंबर आहे पंहिंजो चए थो 98 माइनस 46 प्लस 24 हाणे साॻे तरीक़े सां सॉल्यूशन लिखियो सॉल्यूशन लिखण खां पोइ छा कयो असां हिकु त दर्जो साॻियो रिपीट कयो रिपीट करण खां पोइ छा कंदासीं प्लस वारा जोड़ कंदासीं माइनस वारा अलॻि कंदासीं ठीकु आहे हाणे प्लस जो 98 प्लस जो 24 घणा थिया 122 मां 46 कट कया जवाब घणो बचो 76 एतिरा को ॾुखियो आहिनि सफ़ा सवला प्रॉब्लम आहिनि ही 1.30 एक्सरसाइज हली रही आहे ठीकु आहे हिन खां पहिरियों ऑलरेडी पाण एक्सरसाइज हिकिड़ी एक्सरसाइज करे अलॻि अलॻि पढ़ियूं अॼु कंबाइन आहे जंहिंमें एडिशन आहे मल्टीप्लिकेशन आहे सब्ट्रैक्शन आहे डिवीजन आहे हाणे चौथों नंबर चए थो 48 माइनस 21 प्लस 31 सॉल्यूशन लिखियो आहे सॉल्यूशन लिखण खां पोइ छा कंदासीं दर्जो साॻियो रिपीट कंदासीं जेको दर्जो आहे पंहिंजो 48 माइनस 21 प्लस 31 ठीकु आहे हाणे हिते कुझु कोन्हे 48 जी अॻियां मतिलबु प्लस जी निशानी आहे 48 ऐं 31 कट कयासीं घणा थिया 79 माइनस घणा कट घणा 21 79 में 21 कट कयासीं 58 आया जवाब घणो आयो 58 उन खां बाद पंजो नंबर आहे 5 नंबर में थो चए 324 माइनस 154 प्लस 182 प्लस 100 घणा 82 हाणे लिखियो आहे पाण सभ खां पहिरियों सॉल्यूशन लिखण खां पोइ दर्जो साॻियो रिपीट कयोसीं प्लस वारा पाण प्लस कंदासीं माइनस कर कंदासीं उन खां बाद ठीकु आहे हाणे छा कयो आहे 324 प्लस घणा आहिनि असांजे 182 324 ऐं 182 जोड़ कयासीं असांजो जवाब आयो 506 माइनस 151 506 मां 151 कटी कयो जवाब असांजो बचो 352 उन खां बाद 6 नंबर आहे असांजो 6 नंबर में चए थो 582 माइनस 325 प्लस 154 सॉल्यूशन लिखिया सॉल्यूशन लिखण खां पोइ छा कयो असां 582 माइनस सॻो दर्जो सॼी रिपीट लिखियो आहे 582 माइनस 325 प्लस 154 हाणे प्लस वारा पाण में जोड़ कंदासीं 154 हेॾो वारो प्लस जो 582 जो कुझु हुन प्लस जी निशानी आहे 582 प्लस 154 कया जवाब आयो 336 बाक़ी महिनत जो दर्जो ॾिनल साॻियो लिखियोसीं 336 मां कट कयासीं 325 736 जा थियो 736 मां असां 325 कट कयासीं जवाब घणो बचियो 411 उन खां बाद 7 नंबर अचे थो 489 डिवाइड 5 प्लस 393 सॉल्यूशन लिखियो सॉल्यूशन लिखण खां बाद दर्जो साॻियो लिखियोसीं दर्जो लिखण में छा दर्जो आहे असांजो 489 डिवाइड 5 प्लस 393 सॉल्यूशन लिखण खां पोइ छा कंदासीं डिवाइड सभ खां पहिरियों रूल हूंदो आहे डिमास पहिरें मतिलबु डिवाइड कंदासीं पोइ मल्टीप्लिकेशन कंदासीं पोइ असां प्लस कंदासीं एड आख़िरि में असां सब्ट्रैक्ट कंदा आहियूं हिकिड़ो रूल हूंदो आहे जंहिंखे असां चवंदा आहियूं इंग्लिश में डिमास ठीकु आहे पोइ हाणे छा कयोसीं जेकॾहिं 489 खे 5 सां डिवाइड कंदा जवाब असांजो 97 प्लस जी निशानी खां पोइ छा लिखियलु आहे 393 प्लस 97 थिया 490 पोइ 8 नंबर अचे थो 12 माइनस 114 डिवाइड 19 प्लस 10 सॉल्यूशन लिखिया सॉल्यूशन लिखण खां पोइ छा लिखियो आहे हिते जेकी निशानी आहे ज़रब जी आहे मूंखां ग़लति में अची वियो आहे माइनस जी हिते ज़रब जी निशानी आहे 12 ज़रब 114 ठीकु आहे सॉल्यूशन जी निशानी लिखी पोइ 12 ज़रब 114 डिवाइडिंग 19 प्लस 10 हाणे जॾहिं असां पहिरें डिमास कंदासीं हिन खे हल कंदासीं 114 डिवाइड कंदासीं 19 जवाब ईंदो असांखे 6 ठीकु आहे डिवाइड करे छॾियो हुन खां पोइ छा करिणो असांखे मल्टीप्लाई 12 खे 60 सां कंदासीं 6 12 12 खे 6 सां कंदासीं 6 12 72 थियो 72 लिखियोसीं प्लस जी 10 छा लिखियासीं 72 ऐं 82 थी विया हीअ दर्जो आहे 23 प्लस 800 डिवाइड 20 दरमियान 2
सॉल्यूशन लिखी सॉल्यूशन लिखण खां पोइ छा लिखंदासीं हिकु जो साॻियो रिपीट कयो आहे। हाणे जॾहिं असां 20 खे डिवाइड कंदासीं 800 सां जवाबु ईंदो असांजो 40। छा हीअ पहिरियों हिन ॿिनि जो जवाबु असां घणो कढियो आहे, हिन खे डिवाइड कयो जवाबु असां 40 निकितो। हुन खां पोइ छा करिणो आहे, वरी ज़रब करिणो आहे। ज़रब ॿी 20 खे घणनि सां ज़रब 2 खे ज़रब करिणो आहे 40 सां, ॿी चौक 8, ॿी ॿुड़ी खे 2 सां ॿुड़ी, ॿ खे 4 सां 8 कयोसीं 40 खे 2 दफ़ा ज़रब कयो जवाबु बचियो 80। 23 सां करे 23 ऐं 80 घणा थिया 103। हुन खां बाद पंहिंजो 10 नंबर आहे। 10 नंबर में छा थो चए थो सॉल्यूशन 32 ज़रब 400 डिवाइड 16 प्लस 23। ठीकु आहे, सॉल्यूशन लिखियो। सॉल्यूशन लिखण खां पोइ छा लिखियो, 32 ज़रब 400 डिवाइड 16 प्लस 23। ज़रब कंदासीं 400 खे 16 सां, 1600 डिवाइड कंदासीं 400, जवाबु घणो ईंदो 25। हिन ॿिनि जो जवाबु असां निकितो आहे 25। 25 खां पोइ असां छा कंदासीं, वरी मल्टीप्लाई कंदासीं। 32 ज़रब 25 जो जवाबु असां निकितो 800, प्लस जी निशानी 23 सां रखियासीं, 800 प्लस 23 823 थी विया। ऐं 11 नंबर अचे थो 451 ज़रब 690 डिवाइड 3 माइनस 15। सॉल्यूशन लिखिया। सॉल्यूशन लिखण खां पोइ दर्जो असांखे साॻियो रिपीट कयो आहे। हुन खां बाद पाण छा कयो आहे, 451 खे 451 ज़रब 690 डिवाइड 3 माइनस 15। हाणे जेकॾहिं असां 3 खे डिवाइड कंदासीं 690 सां, जवाबु असांजो घणो निकिरंदो 23। ठीकु आहे, हुन खां बाद माइनस 15 साॻियो लिखियोसीं। हाणे 451 ज़रब 23 कयोसीं, जवाबु असांजो निकितो आहे 10,373 माइनस घणा दर्जे लिखियल आहे 15, साॻा 15 लिखियासीं, 10,373 ऐं 15 कढी करे जवाबु असांजो आयो 10,358। हीअ हुई अॼु जो लेक्चर जेको पाण कंबाइन हुआ, जंहिंमें असां डिवीजन पढ़ीसीं, मल्टीप्लिकेशन पढ़ीसीं, एडिशन पढ़ीसीं ऐं सबट्रैक्शन पढ़ीसीं। उमेद आहे अॼु लेक्चर तव्हांखे ज़रूरु सम्झ आयो हूंदो। अगरि तव्हांखे को बि क्वेश्चन हुजे त तव्हां कमेंट में पुछी सघो था। अॼु पाण यूनिट 1 क्लास 4 जी मैथ जो कंप्लीट करे छॾियो आहे। पंहिंजो नेक्स्ट टॉपिक इंशाअल्लाह यूनिट 2 क्लास 4 जी मैथ पढ़ंदासीं। पाण सिंटेक्स बुक बोर्ड पढ़ूं था। तव्हां सां मुलाक़ात थींदी हिकिड़ी ॿी वीडियो में। तेसीं ताईं अल्लाह हाफ़िज़।